शॉपिंग शॉपिंग माथा खा गई है। तो जाऊं कोनी की मैं? भाई। अरे। आ शॉपिंग शॉपिंग माथो खा गई है, शॉपिंग मतलब कई हो, मने ठा कोनी। केड़ा शॉपिंग है रे? मने खुद नी ठा कोनी, माथो खावे, शॉपिंग जाऊं, शॉपिंग जाऊं, ऊंडी दड़े में जाई ठा कोनी। केड़ी शॉपिंग है रे? जेठ जी, मैं जाऊं शॉपिंग करण वास्ते जेठाणी ने ले परीन। अरे उन्हें कठे ले जावे, म्हारा आली ने भला कठे शॉपिंग करे ले जावे है? हाँ, मैं जेठाणी ने लेन जाऊं तो मैं शॉपिंग कर दिवाली री बढ़िया। दिवाली री शॉपिंग छोड़, घर में दिवाली री सफाई करो, कन केड़ी शॉपिंग करे रमेश? सही बात को भाई था, पर लुगाई कुण बात ही आवे? लुगाई बात यो कई काम आवे रे गेला? आ शॉपिंग शॉपिंग माथो खा गई सुपर से मारो तो। तो लुगाई कुण आवे बात यो? अमे मने केवे शॉपिंग जाऊं, भाभी सा ने को, भाभी सा ने को, जेठाणी हाथ ले जाऊं, जेठ जी ने को। अरे मैं तो कहूं लुगाई बात यो कुण आवे? अरे आ बात या होने दे, कहावत है, आ जिद करियोड़ी है, शॉपिंग, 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 भाभी सा ने को, जेठाणी हाथ ले जाऊं, जेठ सा ने को, मैं थाने कहूं नहीं हूं। तो भाई हमें लुगाई रे आपरे में शहर जावे तो घर जावे तो केड़ा शॉपिंग करे, आप ही देखो होरो खणी। तो जाओ, बीन जाओ शॉपिंग, तू बैठ मार कने। जेठाणी ले जाऊं कनी, उन्हें होशियार कर दे लोण ने। शॉपिंग वे कई री? मने खुद नी ठा कोनी। आ देवर जी, देराणी आवे, बैग घालियोड़ो थी जा। अरे आज बैग घणो घालियो। अरे जेठाणी, मैं नी शॉपिंग करन जाऊं दिवाली री, अन थाने हाथ लेन जाऊं। शॉपिंग? हाँ, आपा दोनों हाथ हाला। अपन गांव में मैं तो पहली बार नाम हुणियो शॉपिंग। मार तो बाप दादा कोई गया कोनी अपर तो। हाँ। नहीं, मैं अपनी माँ की कदी। सही बात है। ए, हमें नई फैशन आली आईडी, शॉपिंग, हॉपिंग, डोपिंग कट कोई करे। मारे तो दादा दादी गए परा। अरे, वे तो ऊपर गया, पर शॉपिंग में को गया न कदी। हाँ, शॉपिंग में को गया। हाँ, बात तो सही है। शॉपिंग में को गया। केड़ी शॉपिंग करनी है? अरे, थान ठा कोनी, लो अठी ना आओ, थान बताऊं। अरे, दिवाली री शॉपिंग वे, आपा नी दुकान दुकान जावा, बाजार जावा, दुकाना में जावा, चीजा देखा। करे, तैयार करे, जेठाणी तैयार करे। हाँ, भाभी खुद ही पे चूर तू है गेलो। हाँ, तो बात सही है। आ बींदणी बेटी होशियार है। अरे पूछो ही मती। माराली नहीं बोलो, शॉपिंग हिका दे। पक्की। हैं? हाँ। जौन जौन माराली होशियार हो जाई। अरे पूछो ही मती। है नी? लाख रही था 12,000। हैं? हाँ। अरे ठीक है। देखो, मैं पता मैं पूछूं आतना घर आई के। हाँ। जन के हम शॉपिंग केड़ी करी। अरे पछे उन टाइम थारी झाड़ झाड़ उठी। हैं? हाँ। उठन दे तन तू। हाँ। घणी चीजा आवे, दिवाली रो टेम है नी, इतनी बढ़िया बढ़िया चीजा आवे, बे हैंग देखा। अरे मार पाखती वाली संगीता आंटी है नी, उन्हें बेटा री बहू है, बान पूछे जदी केवे, बा तो शॉपिंग गई, बा तो दिवाली री शॉपिंग गई, कणी के करवा चौथ री शॉपिंग गई, कणी के फलानी शॉपिंग गई। भाई चावे जन में के आपा ही चाला। अरे शॉपिंग होवे काई? अरे शॉपिंग बताए न पछे, बाजार में नई नई चीजा आवे, बे आपा देखा करा, पछे आपा शॉपिंग भी करा। बाजार तो आपा हमार जान आया। अरे बा तो शॉपिंग थोड़ी करी, वो तो आपा बाजार जान आया। आ तो दिवाली री शॉपिंग है। तो इने शॉपिंग करनो कई होई? अरे घणो ही मजो आई अपने। संगीता आंटी तो पूरे गांव में केवे, "मारी बींदणी तो आज शॉपिंग करन गई, आज शॉपिंग करन गई।" अब आपा दोनों जावा नी तो लोग ही केवे कि आ देराणी जेठाणी शॉपिंग करन गई, पर आपा ही केवता फिरा। ओ, अपन हकरो लागी। हाँ, अपने ही हकरो लागी। एड़ी होवे शॉपिंग? हाँ, शॉपिंग करे ना हाला जन ठा पड़ी नी। तो देराणी, शॉपिंग करने आपा ही आला। हाँ, आपा ही चाला। हाँ। हे चालो, ब्रो, बीर हो पछे। तो देराणी, शॉपिंग करने लाओ काई? अरे, लावणो की नहीं है, अपन तो बस दिवाली री शॉपिंग करने जावणो है। शॉपिंग करने जावणी जण एक चीज रो ध्यान राखणो, एक बैग खने राखणो। देखो, मैं पर्स ले नहीं, थे एक बैग हाथ ले लीजो। तो आपा पूरे गांव रे मायने केवता जावा कि भाई मैं तो शॉपिंग करन जावा, मैं तो दिवाली री शॉपिंग करन जावा। तो अपन हकरो लागी। तो बैग ले जान का रखो ये? अरे बैग अपन यूं लगान चाला नी तो यूं अपन माथे घणो फबी। अन भली बाजारू की मती लाओ, अपन तो शॉपिंग करने जावणो है, अपन की नी लावणो। सही। तो ये आपा तो लेर जावा हाथ। भली हाथ लेर जो, खाली ले जो, पाछो सामान की मती लाओ, खाली लाओ, तो ही वो अपने बढ़िया लागे, अटे कमर माथे लागोड़ो है तो जोरदार लागे। यूं केवतो जावा डंका री चोट माथे, साहब मैं तो शॉपिंग करन जावा। हाची? तो कमर माथे बैग लागोड़ो हकरो लागे? हाँ, घणो ही हकरो लागे। अब लोगां ने थोड़ी ठा है कि बैग में काई है। बात तो सही है देराणी। तो पछे। तू तो दिमाग कठो लाई है। अरे संगीता आंटी रे नी आ बींदणी, आ जितनी बारी निकले नी, एड़ो बैग ले निकले। इने पूछे जब के, ओहो, आ तो शॉपिंग करने जाऊं, मैं तो शॉपिंग करने जाऊं, मैं ही देखूं, मैं के भाई, आ तो बैग लेन जावे शॉपिंग करने, तो पछे आपा ही लेर जावां। जेठाणी, एक बात तो मने पक्की ठा है। बा लावे तो बैग रे मायने की नी है, और खाली लेर जावे अन खाली लेर आवे। तो आपा ही नी, यूं लगार जावां न आपा ही गांव रे मायने ढंढेरो पीटां के हाँ भाई, मैं शॉपिंग करने जावां भाई। पण थारा जेठ जी मने ना दे दियो तो? अरे जेठ जी की ना कोन दे, मैं केन आई हूँ जेठ जी ने अबार के मैं तो जाऊँ शॉपिंग करने, जेठानी ने हाथ लेन जाऊँ। रुक भाई, मैं पहला बाने पूछ लूँ। अरे जेठानी, थे ही केड़ा गेला हो, अब धणी ने काई पूछे शॉपिंग रो? नहीं भाई, भले शॉपिंग हो, भले की हो, मैं तो बार जान पूछना। बे मना कोन करे। मैं हाथ लेन आई हूँ इण वास्ते ही के जेठ जी मना करे नी, तो थे वेणे मनाओला। अरे जेठानी, थे तो घणा भोळा हो। जेठ जी ने नी अंगूठा ने नीचे दबायोड़ो राखो, घणो माथे मत चढ़ण दो जेठ जी ने। थे ही फोड़ा पाओला। थे तो बठे जा परान रोब को के मैं तो जा रही हूँ मारी देराणी रे हाथे शॉपिंग करण वास्ते दिवाली री। मैं कोई ऊंधो काम करण वास्ते थोड़ी जाऊँ। टेको नी जान धमकी। माराला ने धमकी टेकी जको देखो मारलो पूंछड़ो हिलावतो हिलावतो आयो। मैं मारे धणी ने जूं राखूं नी, जूं री जूं थे ही राखो। नी तो मिनख है नी, लुगाई ने तो पग री जूती समझे। जाग जेठानी जाग। इण मर्द ने बतावां कि औरत भी की चीज हुवे और इने शॉपिंग करन बतावां। की अक्कल आई? आई तो है देरानी। हिम्मत आई? हाँ। अब मने एक बार बताओ, तो जेठ जी ने कीकर जान धमकी देओ? अरे हुणिया, मैं शॉपिंग करन जाऊं देरानी रे हाथे, मने मना नी करनी चाहिए। ओ जेठानी, आ रिया, बस आ रिया, हिम्मत राखणी है। हाँ। ओ तो थोड़ो कम हो, थोड़ो और तेज बोलजो। गुस्सा में बोल जाऊं? हाँ, गुस्सा में बोलजो। हाँ। हाँ। पछे मने हाका करिया तो? अरे जेठानी, डर मती। जोश होणो चाहिए, जोर ऊं डाटी देन बोलणो। मते ही डर जी। तो मैं जाऊं? तू जा जेठानी, मारो आशीर्वाद थारे साथे। जाऊं मैं? हाँ। जाऊं? आपा शॉपिंग रो केवणो, हाँ? हाँ। जोश जोश में जोर ऊं। ठीक है। हाँ, जाओ। जाओ। जाओ देरानी, जाओ। अबे पट्टी पड़ है की इनकी? भाभी खींचीजोड़ी हवे। हाँ। अरे हुणिया। हाँ। मैं शॉपिंग करन जाऊं। जोर ऊं क्यों बोले, काई है? मने ना दे दी नी तो ठीक नी रहेला देख। मैं सखाई हो डब्बा, भूत लागा को बोलियो रे। मने कोई भूत नी लागो है। तो? भूतणी। थे तो चुप रहो देवर जी। तो परमेश, ओ को मजो होयो रे? मैं जा रही हूँ। तो जा रही है तो यूं रौब क्यों ठोके मारे माथे? मने डर लागे आगे ही। रमेशिया, आज आयु। शेरनी है जो के लागे रे। भाई धोती तो कोनी भाईजे? अरे, ऊंधो बोले तू। तो देवी, यो विकराल रूप क्यों करियो मारे माथे, काई है? अरे, मैं दियाली शॉपिंग करने जा रही हूँ। दियाली शॉपिंग करने जा रही है नी? हाँ। अरे, दियाली री शॉपिंग नी, दियाली री तो घर री सफाई करोगे नी। चुप रहो। मैं तो जाऊँ देराणी हाथे शॉपिंग करने, थे घर री सफाई करजो। दियाली री सफाई तो बड़ लुगायो करे, मिनख कदे करता रे। वाह जेठानी, शाबाश जेठानी, शाबाश। आज तो सब रिकॉर्ड तोड़ दिया। कंजूस बे भाई करनी पड़ी। अरे रमेश यार, रुला दिया रे। चुप रह देवर जी। मने दबावे। डब्बा आज दबावे खड़ा काई है, शॉपिंग गाड़ी कड़ी क्या डब्बा? तो शॉपिंग कड़ी विया करे। एले, और देवर ही बीच में बचाबच बचीड़ ले लियो। थाने बताओ ना कोनी। घर में ने ऊंचो नाव है ले मारो। शॉपिंग करनो? हाँ। तो मैं ही आला थारे हाथे? नहीं। थे घर री सफाई करो। इनने केवे मिनख ने अंगूठा रे नीचे दबाड़ राखणो। चाल देराणी, आपो करो रा दियाली री शॉपिंग। कुण रोके आपने? जावां मैं तो। अरे रमेशिया। हाँ। आ जोम की लड़ ही जी की आज हूतली बम कीकर होगी रे? देसी एटम बम। देसी एटम बम होगी। हाँ। तू सही कह रमेशिया। भाई खतरनाक होगो मामलो। अरे पूछी मती। पण तो शॉपिंग करी वे रे? मने खुद नी ठा कोनी। ए फाची आई जन देखो पे। ए कड़ी शॉपिंग करी? हाँ। कई हुयो शॉपिंग में? शाबाश जेठानी, कई जेठ जी ने हाका करिया। मारो तो आज जीव खुश होई गो। मारो तो काळजा में ठंडक पहुंच गई। देराणी, तू ही गजब मने कही है। जेठ जी तो डर गई, कांपण लागा। दूजे ढूका। हाँ तो। बात तो तू सही कही। मैं थोड़ी तेज बोली, ये दूजे। नहीं, नहीं भाई, दूजे रह गया। हाँ तो, मैं बीच में लपका करिया। हाँ। मैं तो के बैठी हुणे मज्जो आएगो मन तो। मैं कई के, शॉपिंग करने तो के मैं ही आलो। अरे शॉपिंग तो लुगायां री हुवे, मिनखां री कद होती? ये हनी? हाँ। नाक कट जाती अपनी ये बार ले लेवता जने तो। हाँ। ले जाना बैग लियो। हाँ, थे ही बैग लाओ, मैं ही लेऊं बैग। ठीक है। हाँ। अरे, अठे रियो। अरे, मारे तो बात काम नी दे। अरे, घणी खुशी हो री है। अबे जान शॉपिंग करां आपां। खुशी खुशी में नी, दिमाग कांई नी करे। जेठ जी हो नी, खनूं निकलो, तण परा निकलजो। हाँ, ठीक है। हाँ। हाँ। अबे। बढ़िया धमकी दीजो। हाय, डरी मत। अरे हुणिया। हाँ। मैं जावां शॉपिंग करने। हाँ। मने हाथे ले लो कोनी। अरे मिनखां री शॉपिंग कोनी वे, लुगायां रे हाथे नी जावे मिनख शॉपिंग करने। अरे मारी देवराणी सही केवे। रमेश। हाँ। ओ मने लागे शॉपिंग आगे कोई लुगायां री आइटम है रे। हाँ बेटा, कोई लुगायां री आइटम है। इणमें मिनख भाग नी लेवे। मिनख भाग नी लेवे। आगे बंडे रे, अने लेवण दे, करण दे। अरे हुणिया। हाँ। थे घर री सफाई करजो। थे ही करजो। हाँ सा, हाँ करो हुकम। कर। हाँ। मैं शॉपिंग करन जाऊं। अन गांव रे मायने जिको भी मिले नी, बेने कहीजो के मारी लुगायां तो शॉपिंग करने गई है। यो कई होई पछे? अरे मारो नाम होई ऊंचो। थाणो ही होई भेळो भेळो। हाँ। क्यों थाणो? अरे थाणो दोनां रो ही नाम होई ऊंचो। राजू, मैं के बल थाणो लाऊं जाके मारे माथे। अरे भरोसा कीं कोनी। शॉपिंग को नाम ऊंचो होई। मने ठा कोनी भाई, थे जाणो ने जाणे। तने यूं करो, एक रेडियो लगा दो। हाँ। एक टैक्सी फेरो, उणने को कि मोराली लुगाइयों आज शॉपिंग करने गई है, शॉपिंग करने गई है। अरे दिवाली री शॉपिंग करने गई। दिवाली री शॉपिंग? हाँ। अच्छा, तो अपणो नाम होई? हाँ, ऊंचो नाम हो जाई। अरे गांव में हो जाई। तो अपणे गांव में क्या है, सरपंच का ही नाम है यार? बगड़ू जी। बगड़ू जी, बारो नाम मिल जो अपणो ही होई। हाँ। कई बात करे। जण पर सरपंच में खड़ा होणो ही काम कोनी, हाँ। वोटों में जीतणो ही काम कोनी। जण थे लुगाई यूं करो, रोज शॉपिंग करती रहो। अन पाछी आन मने बताजो, हाँ, कि शॉपिंग में थे कई कई करियो। हो, मैं हेंग बतावां। हाँ। हैं? जेठाणी, मोड़ो मत करो। ले, ले, जाओ जण थे शॉपिंग करने जाओ। थे घरे थोड़ी सफाई कर दे जा। सफाई कर, मैं पछे पूरे गांव में ढिंढोरो पीट दां के मारी लुगाई शॉपिंग करने गई। ठीक है। मारी लुगाई शॉपिंग करने गई। हैं? ले, ले, हमें घरे सफाई करो। अपणी लुगाई अपणो नाम ऊंचो करे, हाँ। तो अपणे घर में सफाई करना, अपणे घरो नाम ऊंचो करो। झाड़ू, पोछा, बासण, बर्तन, हाँ। बिल्कुल, ठीक है, हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। ठीक, रमेश, हावळ सफाई कर दे। आगड़ी कर दूं। लड़को कार देला नहीं देने। सफाई कर दूं लड़के। जेठाणी, अपणे तो बढ़िया जाणो, एकदम बढ़िया तरीके। एड़ा बण ठण हिम्मत। हाँ। आ देराणी जेठाणी ही जावे। ओ भाभी, मने लारू मत टोको। अरे, मैं तो शॉपिंग करन जावां दिवाली री। शॉपिंग? ओ काड़ू शॉपिंग है भाई? अरे, शॉपिंग मतलब बाजार में घूमणो। थे चालो के माणा भाई, मैं तो कोई आलों, मारे तो घर काम ही घणी पड़ी, थे जाओ घूमो। वाह, नी चालो तो। जेठाणी, आपा चालां, आपा करां शॉपिंग। ए, देरो जेठाणी थाने कऊं कहती है? कई ठा के शॉपिंग करन जावां। केड़ी शॉपिंग? केड़ी शॉपिंग करे तो रोज पीने जावे। हूँ मत जाजे। हाँ, हाँ, मैं को जाऊँ। अपर तो पर घरे काम घणी पड़ियो। आगा बलने ओने आपो घरो काम करो। जेठाणी, आज इतनी शॉपिंग करनी है, इतनी शॉपिंग करनी है, पूरे मार्केट में ठा पड़ जानी चाहिए कि देराणी जेठाणी शॉपिंग करन आई है।